आज्ञा नमस्कार। मु बर्तमान चिकेन कषा को जाऊँगी। तेल पकई जीरा पकई बर्तमान मु पियाज पकई देखो पियाज टी बर्तमान ये करुँची उड़ेली तादर आलू हाफ के जी ये काटिना रखी चिकेन टा देखु ये अच्छी 1.5 केजी 1630 ग्राम आईटा अच्छी आमर मसलाटा कषा हो मसला देहरे पड़ी कौन आमर अदा पियाज रसुण धनिया अल्प टिके जीरा अल्प टिके डालचीनी गुंड टिके आ लंका टिके पड़ी कंचा लंका। बर्तमान आमे जो मसला जो पियाजटा होता से बर्तमान अदा रसुण जो पेस्ट बनई बर्तमान ताको आम गोड़े गोड़ेला बर्तमान लुण फुल चामच देखु गोटा गोटा पकईदेली आ गोटे हाफ पकईदेली तापरे चाखिला पर स्वाद अनुसार पुणी लुण दबा बर्तमान आउ टे हल्दी देदबा हल्दी अल्प टे देजी ये बर्तमान पूरा मसला कषि जारी है पर्यंत आपको आम जारी बर्तमान मसलाटी पाखापाखि 70 ରୁ 90% हो गला जिते तल लगे स्टार्ट कर जानव जो मसलाटा ठीक तार ये द्वार दोष पहुँचला आउ कषिले चलो जेहेतु लेट है भोक कर मुझे बर्तमान आलू पकई दूँ आज्ञा आलू टे पकई दिंतु टे तो मामा कतुर नहीं आस टे हल्दी टे आज्ञा आलूटा बर्तमान प्राय कषि हो गला बर्तमान चिकेन पड़िया पाड़ी टाइम आसगला चिकेन आउट आगुरी पड़िया कथा जेहेतु छोट पीस जल्दी मुझे टिके लेट कर पकाऊँ। हाँ पकई दियो चिकेन टाक बस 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 छिड़ी बोधे देखु मो झील जो टे लगे ये करूँ